जय बजरी प्रणाम का आशा करते आप लोग बहुत बढ़िया हो खमजा मस्त हो खमजा व्यस्त हो खमजा। आप लोग के भाई जी तिवारी जी एक बार फिर से आप लोग के बीच में हाजिर बा। आप लोग के अपन भोजपुरिया भाषा में भोजपुरिया रिएक्शन लेके पावर स्टार पवन सिंह के और नया धमाका हो चुकल बा। जना गाना के नाम बा ओढ़निया ये गोरी में सबसे कमाल के खास बात बा कि अभी नीलम गिरी के साथ है जो उनकी पुरान जोड़ी है पवन सिंह के पुरान जोड़ीदार हलो वो लोग के साथ बैक टू बैक गाना आ रहा। अभी नीलम गिरी के साथ मार धी पाला गाना आयल है। अब डिम्पल सिंह जे कि सब पुरान जोड़ी जो उनकी चर्चा में पब्लिक पसंद करेले ये सब जोड़ी के अपन फैन बेस बाटे। तो एक बार फिर से डिम्पल सिंह के साथ है पावर स्टार पवन सिंह की जोड़ी देखे के मिली तो हम बेकरार बनी गाना देखे खातिर गाना कहीं रील पे जनते ने ऑडियो हम सुनी हाँ बड़ा मजेदार गाना बाटे। पुरानका पवन सिंह का अंदाज लोग जौन पहले गावत रहन ओढ़निया पर बहुत सारा गाना ओढ़निया सरकता ओढ़नी से बहुत सारा गाना बा छाती से ओढ़नी सरकत जाए छाती में दबा के चले साइंस की किताब ऐसा कुल हमनी के जमाना के सब गाना रहन से यादगार गाना रहन से। तो ज्यादा बकवास ना करते हुए ये एगो रिक्वेस्ट बा कि चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले घंटी बटन दबाई जा और हमारे गाना के भी आशीर्वाद प्यार दे हम जो जनते ने सुन के ठीक बा ये आप लोग सबसे बात। और इंस्टाग्राम के एकदम ही खास के रिपोर्ट बा इंस्टाग्राम के फॉलो कर जा जी तिवारी जी पूरा स्पेलिंग लिखम जा जे तिवारी जी ई लगा के इंस्टाग्राम आप सर्च कर जा नीचे डिस्क्रिप्शन में भी लिंक बा। ए से कि कई गो यूट्यूब पे गाना ब्लॉक हो जाता और ब्लॉक होखला के कारण ही गाना के इंस्टाग्राम पे डाले का पड़ता। बहुत सारा तीन थान गाना पवन सिंह के भी अभी फिलहाल में गोरू गाना आई रहे वो गाना भी बहुत सारा मतलब गाना बा इंस्टा पर हम डाल देता नहीं फेसबुक पर भी आप लोग रील देखे के मिले लेकिन इंस्टा ही सब्सक्राइब कर जाए इंस्टा पे आज जाता हर जगह देखम जा ज्यादा बहुत बड़ भी हो रहा बकवास हो रहा ज्यादा बकवास ना चलिए रिएक्शन शुरू DRS म्यूजिक पर वाह पूरे अंदाज बा हट बकना छोड़ो छोड़ो ओए बिजुरी कहाँ गिरी दूसरी का गिरी आज गिर गई बा DRS म्यूजिक पर आ चुका बगाना पूरी म्यूजिक भाग रहा है। अरे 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 कई जब बताए बाएं चली ले रहती है रे अब थर थर काटे धरती है रे गजब लिखे नती है रे को हमर देखेला कब अरे राइटर साहब गजब लीला कोइलू क्या गाना बा तयारे यारे ओढ़नी छाती से सर कइलू करे जा धड़ कइलू बहुत पुराना पवन सिंह के गाना होली वाला क्या कहले पागल हो क्या तू क्या वीडियो बना बाबा आज पावर स्टार से पावर अंदर धून कितना प्यारा लगता लगता भूत तारा धइले बा प्यार के कौन कलास करे जालुआ तवार के सब लग मार के ही सुन मिल होल बाटे घरा वाह क्या डांस स्टेप आज मीटिंग होई मा अरे वाह ओ टीचर्स के राम दाते धइलू चला गई भी कि यारे यारे ओढ़नी छाती से सर कइलू करे जा धड़ कइलू क्या स्टेप अरे वाह मजा आ रहा था क्या गजब है गाना ऐसा ना भाई को बार बार देखे की मन करी मन भरते देखे खतरनाक हो गई कहीं गाना यो सुप्रियांशु रहे तहरे अफसोस तिवारी जय हो सैल्यूट बस धराइल कंप्यूटर क्लास में तिवारी मुखला पे नाच बा जय हो हमर रहे जवानिया गरम गरम बोल पवन से घरी कमन सरम अजब मजा पहिलू कौन गाना होली के तयारे यारे ओढ़नी छाती से सर कइलू करे जा धड़ पहिलू ये डांस सबसे बड़ा बढ़िया लगा कैमरा एंगल भी साथ तारा गलत जानकारी प्राप्त बा गलत
गलत जानकारी प्राप्त भाई, बात सही बा भैया भैया भैया। कुछ गाना जौन गाना आवेले सन सच में वो गाना यादगार हो जाले से, छाप छोड़ देवे। सो गानन के बारे में का कहल जाओ, हमें कि सब जब बहुत चीज बहुत अच्छा लाग जाला, बहुत अच्छा लाग जाला, हमरा भी शब्द ना रहेला, शब्द नहीं के। बहुत बढ़िया जौन भोजपुरिया असली गाना, जौन भोजपुरिया असली गाना, जौन पवन सिंह के गाना होला, जौन खातिर पवन सिंह जाने जाला, जौन खातिर भोजपुरी गाना जाला, भर भर के में बेहतरीन चीज बा। लिरिक्स जबरदस्त बा, कोरियोग्राफी जबरदस्त बा, एडिटिंग जबरदस्त ना कर जाला। जब सब चीज बढ़िया मिल जाला नु, सब चीज बेहतर होखेला तो चार चांद लाग जाला, वो चीज बेहतर निकल के आवेला। तो ये समझ जाए कि ये घी हो, दूध से दही बनल हुई, दही से छाली जाली जैसे कैसे बने लगी नहीं का, मतलब वो चीज बेहतर निकल के आई बा। शब्द हमरा भी नहीं के गाना के तारीफ करे खातिर। हर आदमी बस डायरेक्टर साहब के नाम बस पढ़ल चाह, आखिर ये गाना के डायरेक्शन के लिए बा आशुतोष तिवारी जी लिखल बा। सैल्यूट बस कहबे के आशुतोष तिवारी जी, अमू जी तिवारी जी, गर्व बाटे आप पे। और डायरेक्टर गोल्डी जयसवाल और कोरियोग्राफर सनी संग्रोज यार एक कमाल की शूट होकर रखल है, और इतना बढ़िया गाना आप तक दबल रहे, माने के पड़ी नु। ऑडियो ना रिकॉर्डिंग भइल, मेन कारण हुई ऑडियो रिकॉर्डिंग ना भइल, वीडियो शूट हो गई हुई कि वो गाना कितना बेहतर गाना अब तक छुपल है। इतना कोई गाना आयल जो कि थोड़ा उतना, लेकिन इतना बढ़िया गाना अब तक छुपल है। होली के मजा ना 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 नहीं ना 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 ना, कोई पारंपरिक धुन, कोई कौन गाना याद नहीं किया, गाना तो याद अबे करिए जौन, लेकिन आप लोग नीचे कमेंट सेक्शन में बताइए कौन धुन पे गाना बारे, ठीक बा। बाकी ये गाना के रिव्यू आप लोग जरूर देखम, रिव्यू मतलब ये गाना का हम 2-3 बार देखम, तब एक पॉइंट लिख के बीएफसी न्यूज भोजपुरी पे रिव्यू डाले वाला बानी, जरूर देखम। हमारा रिव्यू के भी जैसे रिएक्शन के प्यारे आशीर्वाद देते हैं, रिव्यू के भी सपोर्ट करी जा, और भी बेहतर रिव्यू डिटेल में आप लोग लेके आई, ऐसे प्यार आशीर्वाद बनेले रही जा। जय भोजपुरी, जय बिहार।